हाँ, बोलो। अरे, कई वेवाई बा बोल रहा कई? कुण वेवाई? कुण बोल रहा आप? अरे, मु राजू बोल रो। अच्छा, हाँ, हाँ, वेवाई बा बोलो। हाँ, कई वई रो यार? कई नी, सब लोग का झकाझक चाल रो, नानू मोटू काम है यार। अच्छा, अच्छा, तो मु यूं कह रो कि वा आपणे वा नानी क्या तक भणी कती है? अच्छा, अपने नानी कई? अपने नानी चार किताब भणी थकी है। अच्छा, अच्छा। हाँ ने, वैसे अपनो नानो क्या तक स्कूल गयो? आपणो नानो दपोर तक भण्यो कतो है। दपोर तक? अरे मतलब वो हवेरे स्कूल गयो ने दपोर आका स्कूल रा वणी ने सोड़न आई गया था घरे। अरे यार बाबा, यो दमो बिल्कुल नी जमेगा। हाँ, अरे पूरी बात तो हुणो। आपणो नानो है नी अक्कलबंद है, अक्कलबंद। वणी में अक्कल कुटी कुटी ने भरी ने कुल मिले ने थाणी सोरी ने भूखे नी मरान देगा। कई? ने अरे वणी रे हगे तो अतरा आई रा सोरा के पूछो ही मती। ऊपर तरी आ री, ये तो थाणे वजह थी मेरे राखी मिली यार, बात का आपणा पक्की वई गी थी के पेला? आनी बात है। अरे यार पामणा, एक बात कहूँ, अगर गांड ने मरसा लागे नी, तो एक रोटी वत्ती आइन खाई लीजो घरे। बाकी यो रिश्तो बिल्कुल नी जमेगा। आई गी बात समझ में? अरे यार वेवाई भाई, मारी बात तो हुणो। एरे मेरे 10 गांव में घूमी जाओगा नी, तो ऐसो सोरो नी मिलेगा थाने। अरे कोहिनूर है, कोहिनूर मारो छोरो। हाँ, अगर थे दीवो लेने होदोगा नी, तो भी नी मिलेगा थाने ऐसो जमाई। अरे दीवो लईने कई, बैटरी ने हेलोजन लईने होदूंगा नी, तो भी नी मिलेगा थाने सोरो। अतरो खतरनाक कोहिनूर है। हाँ, वो सब ठीक है, लेकिन कमाऊदार तो है। अरे कई गांड में भरे के ऐसा पैसा ने, सोरो तो कोहिनूर ने, ऊपर ती अंगोठा टेक। अरे थे मेलो फोन यार, काम कर रहा तो नवरी बात में दिमाग खराब कर दिया। ये रिश्ता कुछ भी नहीं कहलाता है, बात खत्म। Hello, hello. अतरी ऊंची नीची दई रो, मेरा बावजूद भी एक हग्गो हुद्दी नी आई रो यार। हैं? मिस्टेक I तो आई क्या री? ये क्या हो गया? अरे यार पापा यार, वगैर फालतू का मार रहा है यार? अरे कई कोनी, वी सब समझी गया है। अरे यार पापा, वो ठीक है यार, पण तमारे आपणो घर नजर आई रू? पण हाँ रे, क्या कर घर नगी नी आई रो मारे तो? क्या कर आपणो घर? गंड मारे नगी नी आई रो है, अतरो बड़ो घर वई रो। हाँ, हाँ, घर तो नजर आई रू, ठीक है, पण एक वो पटेल बार घर देखियो, पटेल बार। हाँ, सबरा घर देखिया, वहाँ कोई होनारी ईंटा नी लागी री। अरे होनारी ईंट री बात कोनी, कतरू खतरनाक बनतो को। तीन तीन मंजिल। अरे हाँ, हाँ, ना, ना, आपणे भी बंदी गया का, टाइम लागेगा थोड़ो, और कई को। ने एक वो मदन बार घर देखियो। अरे हाँ रे हाँ, गंड मारा सबरा घर देख, हाँ, घर देखिया मैं, घर सबरा देखिया। तो वो तीन तीन मंजिल है। अरे हाँ, हाँ, एक दिन आपणे भी 3.5 मंजिल घर बंदेगा। हाँ, पण थोड़ो डबजा, डबजा थोड़ो। और वो तमारे कचरू बार घर देखियो, वो कतरू खतरनाक होनी तो बंगलो, बंगलो। हाँ, गंड मारा सबरा घर देखिया मैं। बाकी थारो तो कीड़ो का साल रो आज घर, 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 घर। अरे, अरे, घर रे चक्कर मन कोई सोरी नी दई रो। ए, मार में कोई कमी नी है, हाँ, कोहिनूर हूँ, कोहिनूर। ओ, मारा राजकुमार, हैं? हैं? वाह यार। हाँ, थारी बात। तू हमारे काश की शकल देखी कि नी देखी? हाँ? तो माजमा पड़े तो रे, मारा हग्गा में बेवा कोनी रख्यो थे। अरे यार पापा, घर तो फिर भी बंधाड़नू पड़ेगा यार। अरे अतरो बुरा रो मत वे, इंदौर ते आई रो है इंजीनियर, तो डब खाई गया। अरे हाँ, हाँ, देखिया तमारे इंजीनियर ने। तमी कई करो, वणी श्यामलाल मिस्त्री ने बुला लोगा, एक दीवार आई तोकड़े दोगा ने एक दीवार आई तोकड़े दोगा, ने ऊपर पतरा लाग दोगा। इने कई घर के कई यार। थोड़ा, थोड़ा डब तो खाई गया। हैं? इंजीनियर I गया, थोड़ा ध्यान रख, तो गोता नी खाई जाओ। हाँ, देखिया तमारे इंजीनियर ने, कसा इंजीनियर तेड़ा रहा थे, देखूं, मुं भी देखा। हमारा जायरो कहीं जायरो? हैं? के एक और काढ़ो? अरे यार, पापा, जायरो, जायरो यार। घर तो ऐसो बांधूंगा नी कि ताजमहल ने ठोकर मार देगा। ले लगी गया, लगी गया भाया। हाँ। ओए। हैं? अरे वो राजू बा का घर किधर है? राजू बा का? अरे कई कई रहा? अरे राजू बा का घर किधर है? अरे राजू बा का घर कहाँ है? राजू बा का? अरे सुनाई दे रहा है, मैं बेरा नहीं हूँ। अरे मैं ऐसा बोल रहा था ना, राजू बा का घर कहाँ पे? अरे तो मुँ तो हूँ राजू। अच्छा, तो तुम राजू हो? हाँ। अरे नाना, अरे मांगवा वाला आया, कटोरो भरन गऊं दे जा। अरे भाई, मांगने वाला नहीं हूँ मैं, वो तो तुमने घर का नक्शा बनवाया था नी। अच्छा, अच्छा, आप इंजीनियर साहब हो? हाँ यार। अरे तो केड़ा सी, बाकी आपणा घर रो नक्शो बनी गयो। अरे वो तो कंप्लीट, मैंने परसों दिन रात में लेटरिन में बैठे बैठे बना दिया तुम्हारे घर का नक्शा। अरे भाई साहब। जब नहीं तो तू पहले फोन लगा देता कि मेरे पे, मैं तो कब से बना देता क्या? अरे थाने पे एक दो बार मैं फोन भी लगायो, पण कणा कुण लोग ही बोल रही थी। अरे मोबाइल वो क्या अपनी वाइफ के पास रहता है यार, वो क्या आखो दिन उस गोपी के नाटक देखती है फोन में, तो उसका फोन आता है फट काट देती है, फिर गोपी देखती है। वो बहुत खतरनाक खेलती होगी गोपी में यार। अरे नाना, अरे दो तीन कप चाय उकाळ लीजे। अरे चाय तो यार। अरे वाह, रेवान दे। अरे ऐसा नहीं बोल रहा हूँ, थोड़ी फिक्की बनाना, पी लूंगा मैं। अरे ये यार, ये रहा तुम्हारा नक्शा पूरा, मतलब कंप्लीट, ये अपना ड्राइंग रेडी कर रखी है तुम्हारी। तो ये जैसे ही तुम उसको दे दोगे मिस्त्री को, उसको बोल देना कि कुछ भी तेरे हिसाब से नहीं करे, सब कुछ इसमें मतलब अच्छी तरीके से अपनों ने कर रखा है, ठीक है? तो ये तुम्हारा नक्शा, मैं चाय उकर जाती है तो फिर पी के जाता हूँ, मेरे को। हाँ, अच्छा, अरे तो कई बोले इंजीनियर साहब, मूं कई करूँ? अरे सामने अतरे मने वताड़ो सरी यार, कई क्या है, रोटा क्या बनाना है, टट्टी जावा रू क्यानी है, हापड़ा रू क्यानी है, ना तो कई बोले लेटरिन बाथरूम है के? रखा, मैंने सब रखा इसके अंदर। क्या है, मेरे को हर छोटी से छोटी जरूरत की चीज अपने कस्टमर की मैं ध्यान में रखता हूँ, उसके हिसाब से ड्राइंग बनाता हूँ। मेरे को तो 150-200 साल हो गए इंजीनियर काम करते करते। मैं कोई नाना मोटा इंजीनियर थोड़ी हूँ क्या यार? अरे तो इंजीनियर साहब, चाय बने अतरे तो आप बता दो क्या कई है? अरे यार, वैसे तो मेरे को टाइम नहीं, पर लाओ समझा देता हूँ यार मैं। देखो, रुको। अच्छा, अच्छा, आप यो करो, मूं देखी ना, चाय वणी के वणी लेने आऊँ, है ने? हाँ, एक मेलो खोपट्टे पे उसको वेगी वेगी चाय बनवाओ। थोड़ी फीकी रखना आपने क्या? हाँ, ठीक है, ठीक है। और बिस्कुट विस्कुट मंगवा लो उसको गांव में मेल के यार। हाँ, तो क्या बड़ा बड़ा। हाँ। मैं वहाँ जाके उसे समझा देता हूँ पार्ट बाय पार्ट यार, क्योंकि देखो कान से तो पहले ही ऐसे है ना, और का पता नहीं क्या करेगा यार। अरे इंजीनियर साहब, सा उकर रही है, बाकी 5 एक मिनट लगेगा, बता दो क्या कई है। हाँ, हम करते हैं ना स्टार्ट। देखो, देखो। हाँ? यहाँ पे रहेगा तुम्हारा मेन गेट, जैसे मतलब कभी ट्रैक्टर वैक्टर लाओ तो यहाँ पे मेन गेट रहेगा तुम्हारा, है ना? हाँ, यहाँ पे मेन गेट रहेगा और यहाँ से तुम्हारा घर चालू हो जाएगा, यहाँ से, है ना? नहीं, नहीं, यहाँ दिलो का कि यहाँ आई थोड़ू। हाँ, तो ठीक है भाई, यहाँ से हो गया ये, है ना? थोड़ा इधर उधर चलेगा क्या? हाँ। अब यहाँ से जैसे एंटर हुआ घर में, यहाँ पे लग जाएगा मेन गेट। हाँ, वो बड़ो सो। हाँ, वो बड़ा गेट यहाँ पे रहेगा। हाँ, हाँ। और उसके इधर जस्ट साइड में, हाँ? यहाँ पे अपनों रख दिया एक लेटरिन। अरे यार, हमें भाई ने कैसी लेटरिन बाथरूम है? लेटरिन बाथरूम अंदर वेणी सी है। अरे यार, मेरी बात को समझो। मान लो तुम खेते खेते गए, हाँ। और वहाँ पे तुम्हें आ गई लेटरिन, हाँ। तो तुम वहाँ से जैसे आओगे, क्योंकि लेटरिन जोर से आ रही, तुम वरना बोट आओगे, तो कभी अंदर जाओगे लेटरिन करने, फट लगा लेटरिन निकल गई तो, इसलिए क्या है कि हमें बाहर लेटरिन चाहिए अपनों को। जैसे आओगे, फट गेट खोला, ने जाके टट्टी कर ली, फटाफट देखा। समझ लो बात को। अरे नहीं, नहीं, इंजीनियर साहब, यहाँ तो एक लेटरिन बाथरूम वेणी सी है, है नी? यहाँ डन कर दो ना, और आगे बता दो, कई है। तो अब मेन गेट से क्या है, अंदर एंट्री हुई अपनी, तो अंदर आते ही अपनों ने यहाँ पे 15 बाई 17 का एक हॉल बना दिया है। क्योंकि तुम्हारा बैठक रूम चाहिएगा, तो सोफा पे लग जाएंगे, टीवी लग जाएगी, हाँ, हाँ। कोई पामणो कोई आए तो तुम भड़ बेवाड़ लो यहाँ पे, ना बात विचार हो जाए। उसके बाद जो अपने ये 10 फीट की जगह बची है ना साइड में, हाँ, हाँ, या मोटरसाइकिल वोटरसाइकिल, साइकिल वाइकिल रखवाने है ना? अरे नहीं, वो तो अपन बाहर बनाएंगे। यहाँ तो अपनों ने क्या करा है कि हॉल के जस्ट सामने एक लेटरिन बाथरूम बनाया, बड़ा बढ़िया वाला व्यवस्थित। अरे तो इंजीनियर साहब, बाहर वणी तो गयो लेटरिन बाथरूम, यहाँ कैसो लेटरिन बाथरूम अबे? अरे यार, तुम मेरी बात को समझ नहीं रहे हो। देखो, बाहर तो लेटरिन बाथरूम है, मान लो तुम, तुम्हारे छोरे, मतलब तुम्हारा लंबा लंबा परिवार है, तुम आए वहां से खेत से और उस लेटरिन में बैठ के हंग रहे हो। तो अब क्या है कि मान लो कोई पामणे, पोई, ववार, जो भी तुम्हारे छोरा छारी है, वो टीवी देख रहे हॉल में बैठे बैठे, बिस्कुट खा रहे मजे में, सोफे वोफे बैठे बैठे, ने मान लो उस हगरों में से एक आध को टट्टी आ गई, फिर? ये वहाँ तो जाने से आदमी, ठीक है? हाँ। अगर आगे पीछे कहाँ जाओ, तो कभी जोर से आ जाए टट्टी, इधर उधर जाने में टट्टी फड़ लगा निकल जाए तो। इसलिए अपने लिए लेटरिन बनी है कि आदमी अगर टीवी भी देख रहा है, नाश्ता वास्ता भी कर रहा है, उसको टट्टी आ गई, तो फट देकर पाटी दे के जाएगा ना, लेटरिन में जाकर रट देकर टट्टी कर लेगा। नहीं, नहीं, या भी सही है। बाकी या तो एक नंबर है, बाकी और आगे बताओ कस्तर कई। देखो, अभी हो गई अपने एक बाहर लेटरिन हो गई, यहाँ हॉल हो गया, टीवी, सोफा सेट और ये लेटरिन हो गई। हाँ। है? अब अपन उससे गए आगे, तो अपनों ने क्या है कि इस हॉल के बाद बना दिया एक कमरा, तो इधर बना दिया अपनों ने। हाँ। वहाँ पे, और एक कमरा इस पंक्ति बना दिया। नहीं, नहीं, दो कमरा तो सही है यार, दो तीन वेगा साले का। हाँ, हाँ, वो है, आगे है अभी सब। हाँ। एक कमरा इस साइड, एक कमरा इस साइड। तो इस वाले कमरे में है ना, अपनों ने बनाई दो लेटरिन। और इस वाले कमरे में भी अपनों ने दो लेटरिन बनाई। अरे तो चार लेटरिन, अभी एक एक कमरा में दो दो लेटरिन काय बात है? दो वणी तो की आंगणे। अरे यार, मेरी बात सुनो। देखो क्या है, इस कमरे में अगर तुम सोओगे, हाँ। तुम्हारी लुगाई तुम दोनों सोओगे। हाँ, वही तो सोओगे। है ना? अब क्या है, तुम्हें जिमने उमने का बहुत शौक रहता है ना? हाँ, नहीं, नहीं, बहुत ज्यादा। वही तो, खाने में हारे हो तुम। मान लो तुम रात को सो रहे हैं ना, तुम्हें क्या है कि पेट में गड़बड़ हो जाए यार, देखो, है नी? पेट में गड़बड़ हो गई, तुम्हें आई टट्टी जोर से, तो तुम निकल के ना बाहर से इस बाहर वाली लेटरिन में आ नहीं सकोगे। हाँ। जब आओ तो तुम्हारा तो फिर हॉल में हड़पड़ हो जाए, है नी? और इधर भी जा सको, इधर मान लो कोई कर रहा, बामणो कोई आया तो वो कर रहा है छी छी, तो उससे क्या है, लफड़ा पड़ जाए अपने। तो अपनों ने तुम्हारे कमरे में दो लेटरिन बनाई, तुम कर रहे हो मान लो लेटरिन। नहीं, देखो, हो जाता है ऐसा क्या कि तुम्हारी वाइफ का भी हो गया पेट खराब, तो फिर वो कहाँ जाएंगे लेटरिन करने? उनके तो फड़ल लगा निकल जाएंगे। तो इसलिए क्या अपनों ने एक कमरे में दो लेटरिन बनाई, जिससे कि क्या है कि सुविधा क्या है कि सब होना, घर एक बार बनना, रोज रोज नहीं बन रहा क्या? बाकी मेरा नक्शा जम रहा, आप लोग पकड़ो कॉपी यार, मैं जा रहा हूँ यार। अरे नहीं, नहीं, इंजीनियर साहब, दो अणी में सही है, लेकिन वणी में कावे सही है, वो गंडमारो तो एकलो हुई रो वणी रूम में ना। अरे यार, तुम समझ नहीं रहो बात को। देखो, वो सब ठीक है, अभी उसका मांडा नहीं हुआ, कोई छोरी नहीं दे रहा। हाँ। बाकी अरे यार, ऐसा तो है ही नहीं, ठाला ही फरेगा वो। उसकी शादी होगी ना कभी ना कभी। हाँ, हाँ, तो एक से दो होंगे तो दोनों को लेटरिन चाहिएगी। तो उसके छोरे छाबरे भी होंगे। मैं तो चार का सोच रहा था, क्या चार लेटरिन रखूं, पर मैंने सोचा चलो ठीक है, अभी दो में धक्का देते हैं, बाद में फिर बना देंगे दो। अच्छा, फिर ठीक है, दो ही कमरा में दो दो लेटरिन कर दो। हाँ, दो दो लेटरिन दो ही कमरों में हो गए, ठीक है ना? ठीक है, ठीक। उसके बाद चलो आगे बढ़ते हैं, अब टाइम कम रह गया, फिर मैं भी जाऊँ। हाँ, हाँ। अरे, अतरी कतरीक देर वई गया साहूकारा में। क्या कर रहा है यार, ये चाय बनाना कालू फटाफट। तो अब आओ इधर। अपन देखो ऐसा करते हैं कि दोनों कमरों में लेटरिन होगी। उसके जस्ट बाद अपनों ने डाबे हाथ पे यहाँ बना दिया एक शानदार वाला किचन। अच्छा, वो रोटा बनावे वो। हाँ, वही, वही। हाँ, हाँ, ठीक है, डन। और उसके आगे अपनों ने रखी है बड़ी खिड़की जिसमें आर पार दिखेगा इधर से इधर। और उसके जस्ट सामने। हाँ, हाँ, वहाँ टीवी नी रखनी थी। अरे यार, टीवी देखवा देखवा चक्कर में रोटा बार दे यार, लोग यार। अरे भाई, टीवी नहीं है, तुम बात नहीं समझ रहे हो। वहाँ पे क्या है, अपना उसके जस्ट सामने बड़ी सारी लेटरिन बनाई है। अरे यार, अबे कई बड़ी गाड़ी लेटरिन है, तीन चार लेटरिन तो वई ना, और क्या करोगे? अरे यार, तुम फिर बात नहीं समझ रहे हो मेरी यार। तुम्हें अगर काम नहीं समझ में आ रहा हो तो रिश्ते पकड़ो यार, जा रहा हूँ। देखो वहाँ क्या है कि वहाँ लेटरिन जरूरी है वहाँ तो। देखो मान लो क्या है कि बहू बेटी वहाँ पे रोटे कर रही है। हाँ। ठीक है ना? ठीक है। तो अब यार उनको अगर मान लो तो टट्टी का कोई भरोसा नहीं है। हाँ, कट भरोसा कोनी। ये कभी भी आ सकती है ना। हाँ, बिल्कुल। तो अरे यार उनको आ रही मान लो, और बाहर से तो जा नहीं सकती रोटे करते करते, इधर रोटे भर जाए। तो वो क्या है कि फट इधर से गेट से उधर गए, फट लगन टट्टी करी, फट हाथ धोए ना फिर किचन में। तो लेटरिन जरूरी है, यहाँ तो लेटरिन जरूरी है, नहीं तो भले ही कोई मतलब नहीं, नहीं, घर बनाने का। लेटरिन रखनी चाहिए, नहीं तो यहाँ तो रोटा भी बढ़ गया ना, फिर, नहीं, नहीं, यहाँ भी रखनी पड़ेगी। वही तो, हाँ, वो लेटरिन जरूरी। उसके बाद एक काम करते हैं, अपनों ने यहाँ पे दे दिया, उसके आगे यहाँ पे एक चढ़ाव दे दिया है, पीछे और भी घर है, अभी तीन चार कमरे तुम्हारे हैं, हाँ, हाँ। है ना? बाकी अपनों ने ऐसे दे दिया चढ़ाव। तो पहले एक काम करो, पहले तुम्हें ऊपर का बता दूं मैं। हाँ, हाँ, ऊपर बता दो। है नी? हाँ, हाँ। पहले तुम्हें ऊपर का बता दूं, फिर पीछे वाला तुम्हें बाद में बता दूंगा, ठीक है? ठीक है। ये पंक्ति में से अपन चढ़े ऊपर, और जस्ट ऊपर अपनों ने एक बड़ा सा गार्डन बना दिया है। हाँ, हाँ, बड़ा सा हॉल मतलब, हाँ, हाँ। अरे हॉल कोनी, गार्डन, गार्डन, फूल पत्ती, गमले वगैरह बोलते हैं अच्छा, ना, घुमा फिरा है नी? वो, वो। हाँ, हाँ, हाँ। तो क्या कि ये जगह अपने काम में आ गई, गार्डन चीता है घर के, है क्या? हाँ, नहीं, रेणु सी है, बाकी हाँ। घुमा फिरा ने है। वही तो, ने अपनों ने ऊपर लगा दिए दो झूले। हाँ, वो इशारा है। हाँ, वही, वही, है ना? वो रखना चाहिए यार। और इधर जो साइड में, इस साइड वाला कोना है कि ये गैलरी बनी अपनी यहाँ पे? हाँ? इस साइड अपनों ने बना दी कपल बड़ी लेटरिन। अरे, अतरी कतरी लेटरिन बनाओगा यार, कतरी 8-10 लेटरिन तो वई गी ना। अरे यार, मेरी बात सुनो, तुम बात तो समझ नहीं रहे हो। जैसे देखो, मान लो तुम ऊपर गार्डन में घूम रहे हो, झूला झूल रहे हो। हाँ। नहीं देखो, टट्टी का कोई भरोसा नहीं है। मान लो तुम्हें टट्टी जोर से आ गई तो? कट भरोसा कोनी, हाँ। वही तो ना, तुम्हें टट्टी आ रही जोर से, तुम अगर सीढ़ियाँ उतर के नीचे जाओगे ना, हमटा थोड़ा जोर लगा, टट्टी फड़ लगा निकल गई तो? गड़बड़ हो जाएगा। वही तो, पंखे खड़ा जाएंगे यार ना हम। इसलिए क्या है, अपनों ने ऊपर लेटरिन बनाई है, अगर आ गई मान लो, तो गए अंदर, हड़े देखा लेटरिन कर लिया, और बाहर आकर फिर इंसान झूल रहे इधर। हाँ, हाँ, नहीं, नहीं, ऊपर एक बड़ी सी लेटरिन रखनी चाहिए। हाँ, रखी अपना, डरो मत। हाँ, नहीं, हाँ, या तो रखनी पड़ेगा, जरूरी है, जरूरी, स्पेशल वही, रखनी पड़ेगा। वही, और उसके बाद है तो अब आ जाओ तुम इधर। यहाँ पे आ गए अपन। तो ये लेटरिन हो गई। हाँ। ये गार्डन हो गया, ये दो झूले हो गए। दो झूला, एक बड़ी सी लेटरिन। हाँ, ये गैलरी की इस साइड बड़ी सी लेटरिन है। हाँ, इस साइड बड़ी वो कपल लेटरिन है, मतलब मिक्स वाली। इसमें हुपड़ने दुपड़ने का दो ही पाला है ना। हाँ, अच्छा, दो ही सिस्टम है, एक ज में ने। हाँ, ये तो और बढ़िया। और गैलरी के इस साइड, यहाँ पे अपनों ने वो सेपरेट सेपरेट दो लेटरिन बनाई। अरे, क्या अगर घर में लेटरिन करोगा कि कई हुआ बेर जगह भी रखोगा? हैं? अरे यार, तुम्हारे को मेरा काम समझ में नहीं आ रहा क्या? ये लो, कॉपी पकड़ो, जाओ, मैं जा रहा हूँ। हाँ, तो इनने सब बताड़ो सरी, कणी भी जल्दी रखी रहो लेटरिन। अरे यार, तुम समझ नहीं रहो। मान लो, क्या कहते हो, ऊपर बैठोगे रात को चांदनी में, तो ऐसा है नहीं, तुम एकले आके बैठ जाओगे, बीड़िया ठुड्डे खेचा करोगे। नहीं, नहीं, आते लोग भी रहेगा, लोग भी रहेगा, तुम्हारे बच्चे अच्छे रहेंगे, तुम्हारे कारे छोरे के उसके भी छोरे छापरे होंगे, नाना टाबर होंगे, तो सब ऊपर घूमने आओगे कि नहीं आओगे? तो कोई पामणा कोई आ गया। हाँ, तो मान लो, जरूरी थोड़ी है कि तुम्हें टट्टी आ रही, जब सबको टट्टी नहीं आएगी, उनको भी टट्टी आ सकती है कि? ए, ये तो बात में वो होती भी कोनी। वही तो लफड़ा पड़ रहा है कि अगर उनको टट्टी आ मेरे बाद अपने कई है कि ये जो सेंटर में है नी, 10 बाई 7.5 री जगह वंची रही थी। हाँ। तो अपना यूज में ले ली, फालतू पड़ रही है, मतलब थोड़ी है। मतलब है कोनी फालतू। अपने बिल्कुल बड़ी आलीशान कांच अरे वाली। बस, टोटल 45 लेटरिन बाथरूम वही की है। अरे नाना घर में अतरी लेटरिन बाथरूम जरूरत नहीं है। हैं? अरे यार, ते जीती जागती पांच लेटरिन का खाई रहा है, बाहर है तो मैं तो 50 गणी लायो घर ती यार। अरे हाँ यार, ये राफेल कर रहा है यार। हाँ। ओ सावानी की लाऊं काई? अरे रेवान दे रे। अरे यार, चाय का मंगवाओ क्या? अभी तो पांच लेटरिन के बच्चे यार, वो बता दो तुमको नक्शा, चाय मंगवाओ। अरे नाना, अरे लट ला दो बड़ी सी। अरे नाना वेगी ला, अरे दो नंबर लट ला, बेरे लेटरिन निकाल दो। पकड़ मारो चोर, पकड़।